মমতা ভালো হবে না, ভালো হবে না, মিথ্যা বলেছে। রসগোল্লার জন্ম পুরিছে জগন্নাথ, লক্ষ্মীকে সন্তুষ্ট করিবার জন্য রসগোল্লা সৃষ্টি, মিথ্যা বলেছে মমতা। ড্যামেজ হয়ে যাবে, ড্রামা সে পুরা ড্রামা। আমি যেত যুব কংগ্রেস ଥିଲୁ ସେ ଆମ ସାଥିରେ ଥିଲା। আরে দিল্লীরে কম করছে অলতা নেই কি গোটে ব্যান্ডেজ কনা নেই, মুন্ডে বাঁধা মুন্ড ফাটিছে মিছরে। আও আমি একাଠି কাম করଥିଲୁ, ସେ ଯୁବ କଂଗ୍ରେସ ମୁଁ ଯୁବ କଂଗ୍ରେସ। ନାଇଁ ସେତେବେଳେ ଆମେ ବି ତାଙ୍କ ସାଥିରେ ଆକ୍ଟର ହେଇଯାଇଥିଲୁ। ହିରୋ ନୁହଁ, ଆଲୋ ବୋପାଲୋ, ଆମେ ଛୋଟିଆ ଯିବ। ହିରୋ को हिरोइन मिछई को हिरोइन, एकदम कंचा मिथ्या बहादुरी तार सबू गोटे ममतार। मो साथी जाई तीन थर जाई जगन्नाथ मंदिर, से तारी आशीर्वाद मुख्यमंत्री एबे गर्व हो जाइए गोटे दीघारे करी कौन ना ये हूँ ध्यान ध्यान ना त्याम ध्यान हूँ पुरी पुरी ध्यान चारि ध्यान गोटे ध्यान आ रसगोल्ला पुरी आरंभ लक्ष्मी की संतुष्ट करने जगन्नाथ करते सुखिला कथा कंचा मिछा।